Hey everyone, welcome back to our channel. तो guys तोरा सब किरकम है आशा करती तोरा सब भाले ही तो guys आज लगे फेब्रुआरी 19 तारीख और guys हमरा अत दिन से भाबे थाकि माने 2024 सन से जखनले माने गम पाथि जे गुवाहाटी हरु हजाय में मेगा जुमर होबे तकन से भाबे थाकि माने हुआ ताप पार्टिसिपेट करबो तो फाइनली उता दिन हमने माने जिता भाबे थाकि उता हलो कि सिलेक्शन करार समय जिमान दिन सपे आइছে इमान भय लागे जाছে মানে सिलेक्शन হবো না অত দিন তো ভাবে থাকে सिलेक्शन হবো না কে লাগে থাকে রয় তো ওটাও কোনো প্রবলেম না হলে মানে সিলেকশনও হয়ে গলি তো আজি 19 তারিখ কালি 20 তারিখ আসে গেল মানে জিতা দিনের কারণে বহুত দিন से অপেক্ষা করে থাকে রহি তো কালি হানকে ফাইনালি গুৱাহাটী লাগবেক মানে ফাইনাল জার্নি 24 তারিখে হবে কোয়ার আগে 4 दिन আগে লাগবে মানে वहां सगे 3 दिन सगे न 3 दिन प्रेक्टिस कराबे और पीछे और 24 तारीखे फाइनल होबे तो हमारे भिडियो माने हमारे भिडियो जिमान गला देखे थी हमारे फेसबुके हमारे फॉलोअर्स जिमाने आए तो सबे और हमें जो वहाँ लग पाए तो हमें के रास्ता दिबी और इतकम नए हुआले आसे के मेसेज करके बोलबी जे मैं तुम्हें चाहूँ और इतकम ना बोलबी और वहाँ जो क्या देखी तो वहाँ तो मोबाइल लेते तो ना दिवेक न तो सबके बोले दिया तो वहाँ जो क्या हमारे के देखी तो हमारे के राउसा लगाबी हमारा कथा पातबे हमारा चिनाकी हम इतकम घर घूरे आसा पीछे और मेसेज करे ना बोलबी और नहीं जी तो देखे रही इरकम ना बोलबी वहाँ राव लगे हमारा कथा पातब तार पीछे और आशा थकल सबके लग पार तरसे तुम क्या कबा नी तो वहाँ तो कल इन्स्ट्रक्शन गला दिल जे हमें स्टेडियम तिताबर स्टेडियम हकालो और वहाँ इन्स्ट्रक्शन गला दिल जे 3 दिन जो प्रशिक्षण हम आगतिया प्रशिक्षण चिंता करबे जे हुआ माने फौजिरे ले जाबे और मोबाइल सोबाइल सब मोबाइल जितना मोबाइल सोबाइल गला माने होटेल रूमे राखी जाते लाबे एक मोबाइल सोबाइल लगते ना पड़बे तो कारण हुआ को भिडिओ सिडिओ कराओ ना हबे तो कारण कोई बोलছে যে যদি চিনে পায় লক সক পায় তো মাতবুল করবি আর তো কাল ফাইনালি যোৱাটা যদি পাৰি দেখাতে দেখাবো হলো তার মাঝে তো মানে হুয়া জিজি হবে जिमान जिजी हमरा सब वीडियो बनाते चेष्टा करब खाली जहाँ नाचा जहाँ हेटा হবে हुआहे मोबाइल लेके ना पर बाकी माने जिमान जिजी पारबो सब गला तोके वीडियो दे থাকবো তোরা আর খালি ভিডিও গলা যদি ভাল লাগে লাইক করে দিবি আর পারলে শেয়ারও করে দিবি তো আজ যেটা মানে বিজেপি সরকারের মণ্ডল পর্যায়ে যেগুলা কমিটি আহে আর চাহ জনগোষ্ঠী মৰ্চা বিজেপি মণ্ডলের যেটা আমাদের বহুলা মণ্ডল লাগে এটা তারপরে বহুলা মণ্ডল তো এই মণ্ডলেও মানে মণ্ডল পর্যায়ে শুভেচ্ছা দিতে যেগুলা শিল্পী মানে সিলেক্ট হয়ে নাচনী ঢুলিয়া তালিয়া যেগুলা শিল্পী হওয়া পারফর্ম করবে যে সিলেক্ট হওয়া গেলা এই মণ্ডলকে হয়তো কিজানি প্রতিটা মণ্ডলে এটা অনুষ্ঠানটা আয়োজন করি হে আর 100 হিয়া আয়োজন করি হে বহুলা চাহ জনগোষ্ঠী মৰ্চাই মানে হিয়া ফটো সেশন একটা হবে আর 100 হিয়া দুর্গা মন্দির আহে তো মন্দিরও চাকি বন্তি কৰাবে বা আমরা চাকি বন্তি জ্বলাব আর হুয়া কি হয় এগুলো গোটেই ভিডিওতে দেখাব দেখি থাকবি লাষ্টলৈকে আর কি বলবো আর নেক্সট ভিডিও তো দেখে লগ পাব আর নেক্সট ভিডিও মানে ডাইরেক্ট গুৱাহাটী লগ পাব খালি যদি ভিডিওতে কেবা দেখি আর যদি হুয়া নেকে দেখি তো রাও সাও করবি আর রে ঠিক আছে